सिंध यूनिवर्सिटी लेफ्ट अलायंस तरफां जेको आहे सिंध में जेके बोर्ड मुतासिर शागिर्दनि जूं फीसियूं माफ़ न करण, हॉस्टल में जेके बुनियादी सहूलियतुनि जी खोट ऐं ट्रांसपोर्ट जी निज़ाम जी जेकी बहितरीअ लाइ जेको आहे हिन वक़्तु एहतिजाजी रैली कढी आहे। न हॉस्टल में खाधे जी मैनेजमेंट डेली खाधनि में नवां जीत निकिरनि डेडर निकिरनि पिया, विचूं निकिरनि पिया। असांजा जेके स्टूडेंट आहिनि उहे हॉस्टल में महफ़ूज़ कोन्हनि, पाणी पीअण जो कोन्हे को। सिंध में गुज़िरियल जेके बोर्डूं आहिनि, बोर्डुनि जे करे जेके ही हालतूं ख़राब थियूं आहिनि माण्हुनि जूं। सभई हिते जेके यूनिवर्सिटी में शागिर्द आहिनि उहे मज़दूरनि जी औलाद आहिनि। हिते फ़ियूं माफ़ नथियूं कयूं वञनि। हिकु तरफ़ां इहा ॻाल्हि कई वई आहे त फ़ियुनि खे जेको आहे एक्सटेंड करे असां नेक्स्ट ईयर वठंदासीं, पर असां सम्झूं था त फ़ियूं माफ़ एक्सटेंड करण जे बजाए फ़ियूं माफ़ कयूं वञनि त शागिर्दनि खे जीअं ॾुखियूं पेश न अचनि। ट्रांसपोर्ट जी जेकी माफ़िया आहे उहा प्राइवेट माफ़िया जे हथ में ॾिनी वई। असां सम्झूं था त सरकारी जेके बसूं आहिनि सिंध यूनिवर्सिटी सवनि जे तादाद में बसूं आहिनि उहे बहाल कयूं वञनि, शागिर्दनि जे ट्रांसपोर्ट जो मसइलो हल कयो वञे। सिंध यूनिवर्सिटी में जेके थींदड़ मसइला आहिनि उन्हनि जो हल जे लाइ असां हीअ एहतिजाज कयो आहे। इंतिज़ामिया बजाए जो नोटिस वठण जे उन्हनि शागिर्दनि खे रेस्ट्रिगेशन जूं धमकियूं ॾेई करे उहे जेके उन्हनि जूं कंप्लेंट्स हुयूं उहे वापसि वरितियूं। जदीद दौर में असां वटि हॉस्टल में न आहे, डिस्पेंसरी सहूलियत कान्हे का। शागिर्दनि खे जेकर सिहत ख़राब थी थिए त राति जो लम्स वञिणो थो पए या हैदराबाद वञिणो थो पए। फीसूं माफ़ कनि, बोर्ड मुतासिरनि जूं हॉस्टल जे जेके मसइला आहिनि हल कंदा आहिनि। इंटरनेट जो वॾो मसइलो आहे, प्राइवेट शटर जेके हलनि था उहे हिननि जो वॾो मसइलो आहे। कैमरामैन मज़र अली सां गॾु अज़ीम बारी जो KTN न्यूज़ जामशोरो।